पति देव ह बतावत हे संग में। तो हमर मम्मी से ना ओपनिंग हमन एकर कारण करवाथन, कार कि हमर मम्मी हा। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा ढेर सारा गाड़ा गाड़ा प्यार हे, है ना। तो संगवारी हो, आज जो है अपन ब्लॉग के शुरुआत ला अभी करत हूँ, है ना। और देखो धूप भी कितना ज़्यादा हो गए हे, मतलब 12 बजत हे और लगत हे एकदम 2-3 बजे कस लगत हे, भयंकर तेज हो गए धूप। मैं यही करात हूँ छत में ब्लॉग करे बर, काबर कि ना थोड़ा लाइट पड़थे ना तो बने लगथे इसे करके। और संगवारी हो, आज एक ठो बात बतावत हूँ आप मन ला। पति देव है ना फ्लिपकार्ट से कुछ चीज़ मंगावत हे, तो वो का चीज़ मंगात हे वो तो मोला भी पता नहीं है, करके वो बोल दिस कि सीधा सरप्राइज है करके मोला बोल दे हे। तो ओला भी देखे बर आप मन हमर ब्लॉग वीडियो में बने रहू। तो चलो फिर आज के हमर ब्लॉग ला स्टार्ट करथन। तो संगवारी हो, फ्लिपकार्ट से हमर पति देव हा कुछ मंगाया तको हवय, जेकर ओपनिंग ना हमर मम्मी अउ पापा हा करत हे। तो है ना हमर पापा हा चाकू ल पकड़ डरे हे, देखो, अब पापा खोलही। ले पापा खोल। ए ले। ए दे, पति देव हा बतावत हे संग में। तो हमर मम्मी से ना ओपनिंग हमन एकर कारण करवाथन, कार कि हमर मम्मी हा आज एकादशी के उपवास तको हे भगवान जी के, तो सोचे हन कि मम्मी से ही ओपनिंग करवान करके। कैसे मम्मी? पापा करना है Realme 9 Pro mobile. अरे वाह, मोरे बर लेस का जी? हाँ। आपके मया दुलार के कारण ही हरे, ये जो आप आए मोर पास। अच्छा। सिर्फ आप मन के मया दुलारी हरे मन, आपे मन के हरे, आप मन के सपोर्ट के बिना मोर पास नहीं आ पातिस हे। हाँ, चलो मेरा अनबॉक्स कर। ये यहाँ पास ऐसे। वही पास है, वही मम्मी पतला से इसे काटे के चाकू में ही कर दे ओला। ये देखो हमर मम्मी करत हे अनबॉक्सिंग। अब फाइनली हमर नवा मोबाइल के लॉक मन खुलत हे। कैसे जी? ये एकर तो अब्बड़ दिन के बस, आने दो। एकर जैसे फाड़ो। एला ऑर्डर कब के करे जी? मोला पता नहीं रहिस हे। अरे, ऑर्डर का बताऊं? 15 दिन पहले होए ऑर्डर, लेकिन हाँ। ओकर बाद में बताऊं कहानी। अच्छा। खोलो। उल्टा है पापा। खोलो, खोलो। दिखा भाई। ये बेसब्री से इंतजार है फोन के। एला पकड़, एला पकड़, एला पकड़। हाँ, अब ये कवर है का? कवर है का? कि मोबाइल है चे? मोबाइल है, मोबाइल। एला देखो ना, एला। मोबाइल है। ये कुछ। ये देखो, हमार पापा जी खोलत हे। त ये ये निकलिस भैया हमर नवा मोबाइल। पापा बहुत एक नंबर दिखत ना, एकर कलर ह एकदम सुंदर दिखत। पीछे देखा, पीछे से। पीछे देखा। ये देखो, ये हरे हमर नवा फोन, जो बहुत ही सुंदर है, कलर तो एकदम चमकत हे। त चमचमावेच करी जी, नवा हरे त। मम्मी हमर बहुत ज्यादा खुश हो गई। हाँ। ले मम्मी, कैसे लगा? मम्मी सेल्फी ली ना, सेल्फी बाद में। है नहीं? मोबाइल पकड़ना ऐसे। ये कैसे लगा तुम्हें? बहुत अच्छा लगा थे। भगवान के कृपा से आज मोर घर मोबाइल आहे। अगले बार अनबॉक्सिंग आईफोन के करबे, कैसे मम्मी? ये हाँ, दे। आईफोन के अनबॉक्सिंग करे बर तैयार है, तो जल्दी जल्दी मया बरसाव संगवारी हो आप मन जल्दी से। अउ सपोर्ट करो। आप मन अउ सपोर्ट करो तो हम पास एक दिन आही आईफोन के भी अनबॉक्सिंग करबो, मम्मी पापा से मतलब करवाबो। हाँ। तो अनबॉक्सिंग भी हो चुके है। मम्मी पापा से पूछथन कैसे लगिस फोन, कैसे लगिस मम्मी? बहुत अच्छा। अच्छा दिखत हे कलर मन ह। कलर भी अच्छा है, मोबाइल भी अच्छा लगा, क्वालिटी लगा। हाँ। तो ये हरे हमर मोबाइल Realme 9 Pro Plus है ना जी? ये हरे ओकर खड्डा वड्डा, ये फ्लिपकार्ट से मंगवा हेबे ये ह। हो गया ना? तो सरप्राइज वाले पति देव, कुछ बोलना चाहत हस? वाह, मोर मोबाइल ला ते धरबे, तोर मोबाइल ला मैं धरहूँ। ये छोटे मोबाइल है लेकिन। मतलब? हमारे मोबाइल से छोटे ही है। तब बोले, ये चेंज करबो अब। चलो ठीक है, चालू करो। बिल्कुल कर ना, टाइम काबर लगावत हस? सबसे पहले ला सेफ्टी के लिए कैश लगा लेथन। पैसा देबे? कैश, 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 कवर लगाना सबसे बड़ा जरूरी है। तो सही बोले। एक अब कार्टून वाला लेबे ना कवर। ये ह का हे ना, पीला पड़ जाथे ना, ये वाले ह, पानी वाले ह, तना अच्छा नहीं दिखे। शुरू शुरू मस्त दिखथे। टाइट है का जी? है? ये देखो, हमर कवर भी लग गया हवा नवा। एमा सेल्फी एक नंबर आही, ही नहीं? मोला तो अभी ले धरे के मन लगत ओला। सुने हूँ कि कैमरा बहुत अच्छा है एकर, लेकिन देखन यूज करे के बाद का रिस्पॉन्स आथे। वो तो है। अभी नया लॉन्च होए मोबाइल है। तो संगवारी हो, फाइनली ये वाला मोर मोबाइल है ना, सरप्राइज के रूप में मिलिस हे, तो एकर वजह से तो मैं अउ बहुत ज़्यादा खुश हूँ। अउ ओपनिंग मम्मी पापा कर एकर कारण करा हन, ताकि हमर मम्मी है ना एकादशी के उपवास हे, तो ओकर ले बड़े शुभ दिन भी नहीं हो सके हमर मन के लिए। अउ आज के दिन भी ऐसे मोबाइल है हमर मन के, आज ऐसे भी सुबह सुबह ये लाए बर गे रहिस हे मोबाइल ला, है ना, तो अउ अच्छा लगिस। आज बहुत अच्छा दिन है, एकादशी के दिन है, तो आज जब पहुँचिस मोबाइल है तो अउ खुशी के दिन है आज। तो बहुत अच्छा, मैं तो सोचत हूँ बढ़िया, बहुत बढ़िया होइस आज जब पहुँचिस हे। हाँ। और ना ये मोबाइल अब 15 दिन पहले ऑर्डर करे रहे हूँ, तो ये मोर पता नहीं रहिस हे कब ऑर्डर करे। ये मोर एड्रेस में आ नहीं पावत हे ये वाले मोबाइल है, बोलत हे कि वाले एड्रेस में नहीं आ सकन, फिर ऑर्डर कैंसिल करवा हूँ। एक बाद वो भैया के हेवे ना, एक झन भैया के कार्ड लगा रहे हूँ, मतलब मोबाइल ले बर का डेबिट कार्ड के भी क्रेडिट कार्ड लगाथे नहीं, तो वो थोड़ा से ऑफर देथे, तो एकरे कारण मैं, हाँ, तो वो वाले भैया के एक बार एड्रेस ला ओमा मतलब ऑर्डर में लगा हूँ, तो वहाँ आइस हे। तो बहुत मतलब कि ना कुल मिला के बहुत मशक्कत करे के बाद ना, बहुत कठिनाई झेले के बाद में ये आ है। एक बार ऑर्डर कैंसिल होए के बाद में आइस हे। हाँ। और जो भी होइस हे भगवान के दया से बहुत अच्छा होइस हे, काबर कि आज बहुत शुभ दिन है, आज एकादशी के दिन है और एकादशी के दिन बढ़िया मोबाइल आइस हे, बहुत अच्छा लगत हे मोला तो। एकर होने वाला है ना फोन, तो ते अपन वाले ला अपने रखबे, एला मैं रखूँ बोल जाथे। ऐसे भी तो दोनों कोई घरेच में रहथन, तो फिर दोनों कोई मोबाइल एक दूसरे के हमन तो पकड़त रहथन। अउ हाँ संगवारी हो, अउ मोला ये मोबाइल आए से ना एक ठो अउ मोर बहुत अच्छा लगिस हे, काबर कि खास ये मोबाइल है ना, ये अपन बोलत भले हे, पर ये ह मोरे लिए मंगा हे, काबर कि ना मैं अपन सिलाई चैनल खोलूँ करके बोले रहे हूँ आप मन ला दिवाली के समय में, है ना, बता दे रहे हूँ खोलूँ करके। पर मैं चैनल ला, मतलब कि वीडियो बनाए के भी स्टार्ट कर डले रहे हूँ मैं, हाँ, वीडियो मन बन के रिहिस करीब पाँच छः ठो बना डले रहे हूँ ना जी वीडियो मन ला। अब अचानक से ना मोर मोबाइल में कुछ टेक्निकल प्रॉब्लम है, तेकर वजह से मोर ब्लॉग वीडियो, सिलाई वीडियो पूरा डिलीट हो गए, A to Z ओमन पूरा खाली हो गए। अब ओकर बाद फिर मैं भी सोचे फिर मैं बनाहूँ, फिर मोर डिलीट हो जी, तो फिर मोर मेहनत पूरा बेकार हो जी, वेस्ट हो जी। हाँ, एक बार बेचारी बहुत मेहनत करके बढ़िया बढ़िया डिजाइन बना रहिस हे और डालहूँच करके, लेकिन पूरा एक एक ठन बताए रहे हूँ कैसे करना है, का करना है, कितना समय कौन से, सब बताए रहे हूँ वीडियो मन में मैं। हाँ। तब से मैं सोचे, तब से एला बोले हूँ कि नया मोबाइल लेबे, एकर बादे में तेहा खोलबे, काबर कि ये वाले मोबाइल बहुत पुराना हो गए है, मतलब स्टोरेज ज्यादा हो जावत त हैंग करत है मोबाइल। पुराना नहीं होए, का है ना, ब्लॉग वीडियो भी आ जाथे, सिलाई चैनल भी आ जाथे, शॉर्ट वीडियो भी आ जाथे, तो पूरा तो बहुत सारा भर जाथे ना। पूरा डेटा पूरा भर जाथे, मतलब पूरा मेमोरी भर जाथे ना। तो वही दिक्कत हो जाथे, मोबाइल में प्रॉब्लम आ जावे, टेक्निकल प्रॉब्लम आ जावे। ओकरे कारण मतलब हमन के साथ ना ऐसी दो तीन बार हो चुके हैं, पूरा वीडियो मन बने बुनाए मन पूरा डिलीट हो गए हैं। चल अब तो नया मोबाइल लेवा गे मोटी के लिए। हाँ, तो पर अब आप मन ले ना, मतलब मोर दो तीन झन संगवारी मन कमेंट भी करे रहिस हे कि बोल दे हस अउ करत नहीं हस दीदी, सिलाई चैनल ला खोले नहीं हस, अतना दिन हो गए बोले बोले। तो बस ये रीजन रहिस हे मोर के नहीं खोले के, है ना। का करबे, होत रहिस त फिर अपन बोलत रहे तब वो सुनत रहे हो, काबर कि मोरेच गलती है, है ना। भाई, गलती तो एकर हेबे, 100% हेबे। हाँ। काबर के बोल ले नहीं करत तो गलती तो है भाई। मोर है, मानत हूँ, पर अब वेट करे बर नहीं लगे ज्यादा दिन। अब मैं हाँ अपन स्टार्ट कर सकत हूँ अपन के जल्दी ही ये ब्लॉग कोशिश अब ब्लॉग के सेटअप एमा करबो और वो वाले चैनल के सेटअप ये वाले मोबाइल में करबो। मतलब पुराना मोबाइल में सिलाई वाले चलही और नया मोबाइल में ब्लॉग चलही। हाँ। ताकि एक कैमरा बहुत अच्छा है और ब्लॉग ला लो लाइट में शूट करे जाथे, कभी हाई लाइट में, तो ये वाले मोबाइल ओकर लिए बहुत अच्छा है। दोनों मोबाइल से यूज होही हमर मन के। अउ देखबो कते मोबाइल में सबसे ज्यादा क्लियर आ सकथे वीडियो ह, काबर कि सिलाई के भी एक एक ठन सिलाई चौक से जो निशान रथे वो चीज मन ला पूरा दिखाना रथे, तो जेमा अच्छा क्वालिटी लगही हमन ला वो मोबाइल से ओमा शूट होही, है ना? मोर ख्याल से तो क्वालिटी एमा ज्यादा अच्छा है। अच्छा, तो संगवारी हो, अभी बजत हे 2:30 बजत हे, दोपहर के 2:30 बजत हे, है ना। और मैं आ गई हूँ किचन में फिर से काम करे के लिए। तो आज 2:30 बजे के बाद, खाना पीना खाए के बाद, इतना गर्मी में मैं किचन में काय बनाए बर आहूँ, है ना। तो आज एकादशी हरे, तो मम्मी के फलाहार के लिए सिंघाड़ा बनाहूँ, सिंघाड़ा के हलवा, है ना। सिंघाड़ा के हलवा बनाना है मोला। और काबर के मम्मी हा जो सूर्य ढलथे ना, सूर्य ढले से पहिली ओला फलाहार करे जाथे, है ना। फल फूल अउ सिंघाड़ा के हलवा, ये सब करके करथे। आज तेल वाले कुछ भी चीज़ मन यूज़ नहीं हो पाए एकादशी के उपवास में, है ना। तो चलो फिर फटाक से बना लेथन सिंघाड़ा के हलवा ला। तो संगवारी हो, ये देखो हमर हलवा तैयार हे। सिंघाड़ा के हलवा मस्त बन के अपन तैयार हो गे। तेला जमा के रख दे हों ताकि ये ठंडा हो जी, तो फिर अच्छा से जम पाही, काबर कि गरम में ऐसे कटिंग करबे ना तो नहीं बने, काबर कि ये ह जमे नहीं रहा ढंग से करके। तो हलवा भी बन चुके हे अउ अभी अब बजत हे, 2:30 बज चुके हे, 2:30, 2:30-3 ऐसे कुछ होवत हे, है ना। तो अभी मोर आराम करे के समय हरे, मतलब कि अपन मम्मी यहाँ रहे ना तो मैं आराम नहीं करत रहेंव, बिल्कुल भी नहीं करत रहेंव। दोपहर में अपन मम्मी से ऐसे टाइम पास हो जात रहिस हे मोर, पर यहाँ मन दोपहर में थोड़ा नींद लगथे, काबर कि मम्मी भी सो जाथे। यहाँ सब अपन अपन टाइम मन में अलग अलग यही करके आराम करथे ना, तो ओकर वजह से महू ला नींद आ जाथे, काबर कि बोलथे ना, एक के देखबे तो फिर दूसरा ला नींद आथे, वही किसम मोरो हो गए हे। तो फिर अभी महू ला नींद आथे बहुत जोर से, मोर आँख में दिखते होही आप मन ला, थोड़ा छोटे छोटे हो गए होही नींद के कारण, है ना। तो चलो ठीक है, आराम करे के बाद फिर आप मन से मिलथों मैं यहाँ। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे। तो देखो, पति देव ह मोले स्पेशल चाट पैक करवा के भी लाहे, वो भी कौन सा चाट है? पापड़ी चाट, मतलब कि मोर पसंदीदा चाट, बहुत अच्छा लगथे मोर पापड़ी चाट, ओला लाहे। अउ ये लाहे आम मोर लिए, है ना। तो चलो फिर खा लेथन, काबर कि गरम गरम हे, अभी चले गइस बेचारा, हाँ, तो एला खा लिया जाए। संगवारी हो, देखो हमर पति देव स्पेशल चाट लाहे, तेला मैं खोल लेहूँ, काबर कि मोला बेसब्री से इंतजार रहिस हे करके। अउ ये स्पेशल जगह से आहे, मतलब कि जहाँ मोला पसंद रहिथे वहाँ। ए दे गीतांजलि के नो हरे, हबर भाई। ए बार देवांगन के हरे। वो देवांगन हरे, पर ए सगा घर के हरे बा। हाँ, तो फ्री में देहो ही तोला। हाँ, बेटा, फ्री में देही। सगा घर के हरे राजी। संगवारी हो, 20 रुपया के चाट के मिलतिस कीमत, एक प्लेट 20 रुपया, अब 25 रुपया हो गए। तेल वेल के रेट बढ़ गए, तो एकरो बढ़ा दे। ऐसे का? अब आजकल मोटी के खाना पीना खावे नहीं, बस यही सब ला खाथे, का बताऊँ। ओवर खर्चा हरे हे पूरा। खाना के जगह एला खाऊं बोले तो रोज कोन मैं एला खाई भाई? तेहा देबे लेके, ते लावे मोबाइल लेके। अबे कल स्पेशल पूरा बाजार में घूम के आम के कैरी लेके आहूँ। एक ही जगह आई, सब जगह आई। पूरा बाजार में एक जगह बस आ रहिस हे, अउ बोलथे, "ए जी, मोले ला देबे ना, आम के कैरी बहुत खाए के मन लगत," करके। तो का करो, पूरा बाजार ला घूमे एकर चक्कर लस में। मैं सोचा था तभी कैसे लेट लगा कि 7 बजे गए हैं, अभी 8, 8:30 बजने वाला है करके। अब मात्र दो ठो कैरी लाहूँ। महंगा चलत हे ना अभी। काबर की? और घर में कोई खाए भी नहीं। 30 रुपया पाव में लाहूँ। और 30 रुपया पाव, अभी आम के सीजन नहीं आया करके ना इतना महंगा हवे, है ना? और वही आम के सीजन आ जाही ना, तो ओकरे मतलब किलो में। ओकर वैल्यू ज़्यादा भी मार्केट में, काबर कि एक जगह आवे है और अभी आम के सीजन नहीं है, तेकरे कारण और रेट बढ़ा के बेचत है। अब का करबे, मजबूरी में ले बर भी लगथे हमन ला। मजबूरी के नाम महात्मा गांधी, इसी को तो बोलते हैं। चलो फिर चैन ला खाबो, फिर वो पापड़ी एकर से वेट नहीं होवत हे, अब ये चल चालू करते हैं। नहीं तो ये हो गई है ना वो। बोलथे कि पापड़ी सुखत मोर, बोलथे। ये देख। मोटी के तो बल्ले बल्ले हे। कैसे बेटा? अरे, तो सुखा गए बेचारा। अच्छा, सुखा गए बोलथे। अरे, अजब बेइज्जती है यार। डबल मोटावत हे, सुखा गे बोलथे, वाह। डबल मोटावत हो। अभी देखो, सब्जी रख के आऊँ। चलो तो फिर खा लेथन। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ह बस अतनी धुरिया तक रहिस हे। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और हमर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला तको ऑल में सेट कर लूहू, ताकि जब मोर नवा वीडियो आही तेकर नोटिफिकेशन ह आप मन के पास म पहुंच सके। तो फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।